प्रियंका उराँव और इन्ना एम किलुर अड्डा नू उक्का रअदम और एंग्है गने उक्का रअदस गणेश उराँव। तो नाम इन्ना ईस गही पत्त नू अख़ोत। जय धरम। जय धरम। निंग्है पद्दा एकसन हिके? एंग्है पद्दा मंजा केरा लातेहार जिला, बालूमाथ प्रखंड। बालूमाथ के प्रखंड ते पश्चिमे काले दे पांकी रोड रई, अइय्यम पड़ारी एंग्है इचाक टुंगरी टोला पद्दा। अच्छा, तो निंग्है टूड़ना बचना निंग्है पद्दा ती ओरे मंजकी रई? हाँ, एन्ने ओरे नू गा प्राइवेट स्कूल रहचा, तो इय्या टूड़ना बचना सन्नी गूटी मतलब प्राइवेट नू मंजा। ओकर बाद मिडिल स्कूल एन बरचकन, झाबर पद्दा बना, पंचायत एंग्है पड़ारी। अच्छा। अइय्या बरचकन। अइय्या 8 गूटी बचना मंजा। तसे फिर अस्ते एन बरचकन हाई स्कूल। दरा एंग्है हाई स्कूल बालूमाथ नू मंजा, RK+2 high school Balumath. अइय्या एन मैट्रिक पढ़चकन, 9वाँ ते मैट्रिक गूटी, दरा मैट्रिक अइय्यम कट्टकन। तसे फिर इंटर एंग्है आ कॉलेज ते मंजा। दरा एन इंटर मैट्रिक पास नंजकन 2011 नू, तले 11 से 13 एंग्है रहचा इंटर। और तो हने बीए एकसले बचकय? तले एंग्है बीए मंजा असन बलदेव साहू महाविद्यालय लोहरदगा। अच्छा। असन एंग्है सेशन रहचा 13-16। तले फिर अस्ते केला राँची बरचकय? हाँ, अस्ते के राँची बरचकय। तले फिर एमए? एमए इसन जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग रहचा अबड़ा, जे अक्कुन मंजा केरा कुँड़ुख़ विभाग। अइय्या ते एंग्है एमए मंजा, एंग्है सेशन रहचा 16-18। अच्छा, तो अक्कुन पीएचडी नना लक्कर रअदय? हाँ। तो नेट जेआरएफ कब के पास मंजकर रहचकय? एंग्है नेट जेआरएफ मंजा जून 2020 में। और रजिस्ट्रेशन? रजिस्ट्रेशन एंग्है मंजकी रई 6/1/2023 में। ओ, तो अक्कुन पीएचडी नना लक्कर रअदय, तो निंग्है गाइडस ने तलदस? एंग्है गाइड मांडर कॉलेज मांडर ता प्रोफेसर सोमरा उराँवस। अच्छा, तो निंग्है टॉपिक पत्त नू तेंगा, निंग्है टॉपिक एन्दरा तली? एंग्है टॉपिक हिके कुँड़ुख़ साहित्य में पलायन एक अध्ययन। अच्छा, तो इदिन नीन एवंदा भाग नू खट्टका रअदय इदिन? एंग्है इय्या छे खंधा नू खट्टका रअदन। अइय्या नू रई कुँड़ुख़ कहानियों में पलायन का चित्रण। पहला अध्याय नू अइय्या कुँड़ुख़ कहानी मंजा, नाटक मंजा, उपन्यास मंजा, अइय्या चित्रण नन्ना रई पलायन की पत्त नू। अच्छा, तो दूसरा अध्याय मंजा कुँड़ुख़ कहानियों में शोषण, पलायन, विस्थापन, शोषण, एंग्है इन्नेम खट्टका रई चैप्टर। अच्छा, तो एन निंगन ती मेना बेद्दन कि पलायन मने एन्देर मनी? पलायन मने मंजा केरा कि आलर गही ओन अड्डा ती नन्ना अड्डा काना, आलर कमारआ गे हूँ काना, अपन जीविका, अपन उज्जना उक्कनन बेस नना खतरी हूँ आलर ढिबा कमआ गे नन्ना राज काना। एका जो काना दरा बसनर हूँ काना। अच्छा। तो इन्ने नन्ना राजी काना बसना, तंग्है उज्जनन दव कमना, पलायन ही ओन्टा रूप। अच्छा। आलर अज्जु रआ हूँ मेना, मलता एड़पा हूँ किर्रा मेना, इन्ने हूँ मेना। अच्छा, तो एन निंगन ती और मेना बेद्दन कि निंग्है तो 2 बछर मंजा केरा, तो नीन इवंदा नलख नंजकय तो नीन एन्दरा एन्दरा नू नलख नंजका रअदय? जैसे कुँड़ुख़ कहानी नू पलायन गही चित्रण रई, अइय्यन टूड़का रअदन। जैसे एकसन जे टूड़ुर रअनर, आर पलायन गही पत्त नू एकासे टूड़कानर, एन्दरा टूड़कानर, आलर एकसन एकासे केरर, एकासे रआ लियर गोष्ठी, एन्दर नलख नना लियर, अबड़ा पत्त नू चिच्चका रई। तो नम्है ढेर बग्गे आलर आसाम भोटांग केरका रअनर। अच्छा। आ पत्त नू हूँ खीरी ख़क्खरई, जैसे चाय बगान है मला, तो चाय बगान फ्रांसिस्का कुजूर टूड़की रई। तो अइय्या एकासे अज्जु केरर दरा आलर नम्है रहचर, एन्देर खिलपत मना लियर। अच्छा, इबड़ा पत्त नू टूड़का रई। चिच्चका रई। और ओन्टा ती कहानी जैसे मेन्दन के रोहतासगढ़ गही पत्त नू मेन्दन, तो असले भी नम्है आलर गही जे पलायन मंजा, तो अइय्या नीन एन्देर बआ बेद्दय? हाँ, बअनर गा नम्है आलर कि नम्है पुरखर रोहतासगढ़ ती किम बरचकर रअनर झारखंड तरा। पहें ई कत्था एवंदा गूटी सच रई, अक्कुन नलख एंग्है मन्नुम रई। ईद एंगा लग्गी 5 साल अगर पूरा मनो होले इदी गही निष्कर्ष उरखा ओंगी कि ठौकम आ अड्डा दिम हकी कि इदी गही अड्डा उरखा दिम रई। बअनर कि कुँड़ुख़र अइय्या तिम बरचर, लेकिन सिरजन बिरजन गही अड्डा एरा होले बअनर झारखंड नू गुमला जिला ता सिरासिता नाले ती कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन मंजकी रई। पहें ई पत्त नू अक्कुन रिसर्च नन्ना बछरकी रई। अच्छा। तो और निंगन ती मेना बेद्दन कि ई गेच्छा नीन अंड़सकय, पीएचडी नन्ना लक्कर रअदय तो निंग्है टूड़ना बचना नू एन्देर बिगड़ी गुट्ठी मंजा, नीन एकासे ई गेच्छा अंड़सकय टूड़ा बचआ की? रई। अन्ने गा एम परदका एड़पा ती मलकम, अन्ने गरीब किसान आलम गे हिकदम, तो अन्ने मिडिल क्लास आलर गे हुरमी बेड़ा ढिबा गे सस्ती मनी, तो एंग्है गुइया हूँ अन्नेम रहचा। एम पाँच भइयम रअदम, नौकरी चाकरी नेखय मल्ला, होरमर बस गोहला उइया, इय्यम खेती बारी नू उज्जना मनी। तो होरमारिन बस पढ़ताना गे चिहुट नंजा, जा बग्गे पढ़चर पढ़चर, पहें एन अपन ती तिहा नंजकन ख़ने जोक ई गेच्छा बरचकन। जैसे एंगा पढ़ना नू बड़ी दिक-दिक मंजा, मैट्रिक इंटर गूटी गा अज्जु ठीक रहचा। जेका बारी एन हॉस्टल मैट्रिक इंटर कट्टा दरा बरचकन बीएस कॉलेज, आ बेड़ा एंगा ढिबा खाली महीना गे 500 अखरा लिया और 18 किलो तीखिल और 1 किलो दाल ली। अइय्या 500 नू एंगा बछवाना दरा ओन महीना हूँ चलवाना रई, फिर एड़पा हूँ काना रई। तो आ बेड़ा गा अन्ने सस्ती रहचा। फिर एका बारी एन मैट्रिक लेकिन नना लेकन आ बारी हूँ ढिबा दिक-दिक रहचा। आ बेड़ा मैट्रिक नंजकन कट्टकन। तले इंटर मंजा अइय्या नलख नना काला लेकन ई लाइट वाइट रई ना बिजली गे अदी गे। तले इंटर अन्नेम एकासे कट्टकन। तले बरचकन बीएस कॉलेज। दरा असन हॉस्टल नू रअना मंजा ख़ने असन नलख अम्बरा। और हॉस्टल नू रअना कट्टकन। तले फिर बीएस कॉलेज ती राँची बरचकन ख़ने हूँ ढिबा गे दिक-दिक गे रहचा रई। तो फिर एन इसन बरचकन दरा ढेर नलख बेद्दा लेकन कि एंगा राँची शहर नू रअना रई तो 500 और 1000 रुपया नलख गमा मनी। और रआ गे हॉस्टल मा ख़क्खरा बेड़ा औंगे से ले डेरा होचकन दरा रहचकन। तो डेरा भाड़ा हूँ चिअना रई, अपन खर्चा हूँ पुरवाना रई। आ चड्डेन ओरे नू दुकान दुकान नलख बेद्दा गे कुद्दकन। अच्छा। कि एंगा बिजली गही नलख जो अख़दन, तो एंगा इन्ने नलख ख़क्खरो ले सिब्बा मनो बाले। तो कै गो दुकान वालर ख़क्खरर, आर हूँ बाचर नलख एंग्है दे मल्ला। पहें ओन्टा दुकान वाला केरकन, प्लम्बर वाला, आस बाचस एन्देर नन्दय नीन, नलख बेद्दय। ख़ने एन बाचकन मला एन पढ़दन, ख़ने बअदस कि पढ़दय तो एन्देर गे नलख नना बेद्दय। बाचकन ढिबा गे ससइत रई औंगे से नलख बेद्दन। ख़ने आस बाचस कि दौले पढ़आ नीन, पढ़ओय होले, ई सब नलख निंग्है अम्बरा ओंगी। अन्नु हूँ एंग्है फिर आस ई बग्गे बाचस कि नीन बढ़िया से पढ़आ, अन्नु हूँ आस ओन्टा नंबर चिच्चस, कि ओन्दा ई नंबर चिअदन, इय्या मिलबआ, आस निंगा नलख चिआ ओंगदस। तले आसिन ओन्टा नंबर चिच्चस, तले बिजली मिस्त्रीस गही, तले आस गने नलख नना हेलरकन। तो मझी मझी नलख नना लेकन बेड़ा ख़क्खरा लिया होले। ते अपन ई जो टूड़ना बचना हूँ रहचा। तो नीन एमए जब रहचकय तो नीन बअदय कि नलख गुट्ठी नना लक्कन, तो होले क्लास फिर एका बजे नना लक्कय? क्लास बरआ लक्कन, क्लास छुट्टी रआ लिया होले काला लक्कन। अच्छा, ते पलायन गही पत्त नू और ओन्टा कत्था मेना बेद्दोन, नम्है झारखंड नू बअनर कि सोने की चिड़िया बअनर, तो इसन नम्है ढेर बग्गे बॉक्साइट गुट्ठी रई गुट्ठी बअनर, तो फिर अन्नु हूँ नम्है झारखंड ता आलर पलायन एन्देरगे मना लक्कनर, तो इदी मइय्याँ नीन एन्देर बआ बेद्दय? एरे, पलायन गा आद ओन्टा एन्दरा हकी। मने आलर गही तंगआ घोख हूँ रई कि राजी, आलर इन्ने मला कि खाली खटआ और कमारआ गे बअनर। आलर गही घोख रई राजी दुनिया एरना गही। तो अन्ने आलर हूँ कुद्दनर। कुद्दा केरर ने अज्जुम हूँ राजी दुनिया दव लग्गिया तो अज्जुम हूँ बसचर केरर इन्ने हूँ मनी कि निंग्है शहर गुट्ठी राजी दुनिया एकदम बढ़िया मनो को सुख सुविधा ख़क्खरो, अन्नु आलर नन्ना राजी कोर दकी, पलायन गही इदिन दस्तूर दिम कि आर ओन्टा गुसन रअम पोलकर रअनर आर नन्ना राजी गुछरओर तंगआ सुख सुविधा गे चाहे एन्दराम गे, एन्देरम चाड़ लेखा बटरना। अच्छा, ते निंग्है गने और ओन्टा मेन्ता मेना बेद्दन का नम्है कुँड़ुख़र अक्कुन एकसन एकसन पलायन मना लक्कर रअनर, एकसन एकसन काला लक्कर रअनर? अरे, झारखंड ती ढेर बग्गे पहले तिम असम, भूटान, नम्है कुँड़ुख़र ढेर बग्गे नलख नना गे, इस्ते के दलेक दल एकदम अंग्रेज परिया तिम केरका रअनर। अदी ती बग्गे एरे अक्कुन एन्दरा मना लगी छौमसिया पलायन। खेती बारी गुल्ला बरई, नम्है आलर एकसन, अदा पंजाब, हरियाणा, अज्जो मुरुख खेती मनी, तो अज्जो गुरुखनर कानर। हाँ, तो जे पलायन नम्है झारखंड ती मना लक्कर रअनर और एड़पन अम्बा अम्बा जैसे नीन 6 महीना बआ लक्कर रअदय, 6 महीना गे चइल कानर, तो एड़पन तर गे एन्देर घटा मना लक्की रई, चाहे आर गही ख़द्दर गे एन्देर एन्देर मलघटा मना लगी ख़द्दर गे। एरा, अन्ने मना लगी रई, जब काला लगनर तब दुर्गा बलि बंद ननर काला लगनर। आर गे ख़द्द ख़र्रा गे जे पढ़ाई लिखाई रई, आद विशेष करके अम्बरा काला लगनर। तो ईद गा पूरा पलायन गही चड्डे पूरा कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे मने घाटा मना काला लगी। तंग्है ख़द्द ख़र्रर बढ़िया से दव ती पढ़ा पोल्ला लगनर। आर पढ़ओर लिखओर होले मला कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे उत्थान मनो, नौकरी में चाकरी ननोर, तंग्है एड़पा परदो, समाज परदो। तो मने पलायन नन्ना ते उल्टा किसिम भी एरे तो ढेर कोहाँ घाटा मना लगी। हाँ, कि ख़द्दर टूड़ोर मा बचोर तो फिर आगे एकासे कालोर, तो अन्ने नू फिर टूड़ोर बचोर आगे मा कालोर, तो फिर नम्है ख़ोंड़हा एकासे चलरो, नम्है जिनगी एकासे चलरो, तो अन्ने नू घाटा हूँ रई बा। तो और ओन्टा निंगा ती कत्था मेना बेद्दन कि नीन जे इया जे नलख नना लगदय, ईद पूरा निंग्है नलख मनो कालो, और ने जे टूड़ोर बचोर अदिन निंग्है थीसिस जो टूड़ोय नीन, अदिन पूरा एरोर गुट्ठी, तो निंगा एन्देर लगी पलायन गही समाधान एकासे मनो? एरा, पलायन गही समाधान मना ओंगी, आलर चिहुट ननोर होले। जैसे कि कुन पलायन गही कारण एन्दरा रई, गरीबी, बेरोजगारी, भुखमरी, आलर इन्ने चड्डेम पलायन नना। तो आद गही समाधान एकासे मनो? आलर हेद्दे दिमाग पढ़ओर लिखओर होलेम जुना घोखोर कि एन्देर ननोन होले एंगा दव जिना मनो। तो पढ़ना लिखना अकय चाड़ रई। आर जबले मा पढ़ओर लिखओर, मेद्दो मा परदो, तो आर गही सवांग जे घोखना रई, एन एन्देर ननोन, एकासे आगे एन्देर ननोन, आद एंगा ख़ोख़ा गूटी नफा चिओ। अदिन आलर गे बुझुरना, अदिन एकासे बुझुरओर, पढ़ओर तबेम बुझुरना। औंगे ले चाड़ रई अक्कुन तंगआ ख़द्द ख़र्रन होरमन पढ़ताना। अगर दव ले पढ़ओर लिखओर, इसन एमए बीए ननोर, पास ननोर, पास नंजका ख़ोख़ाम निंगा इसन नौकरी ख़क्खरो। अगर नौकरी ख़क्खरो, होले ऑटोमेटिक निंग्है एड़पा ता कम से कम एका एड़पा नू नौकरी लग्गी, आ एड़पा गे दव मनो कालो। दव मनो कालो, हाँ। तो आ एड़पा दव मंजा, अदी गही बगल ता एड़पा तस नू एरा एरा जरूर चिहुट ननोस के एवंदा बगर एन पढ़तोन, है मला। तो आद अन्ने हूँ मना ओंगी, आर मनो। और ओन्टा रई सबसे कि इदी गही समाधान नन्ना गही, होरमर गे नौकरी गे मल ख़क्खरी, औंगे ले नम्है आलर गे हूँ चिहुट नन्ना चाही कि व्यापार, जैसे व्यापार गुट्ठी नन्ना चाही, अपन बिजनेस शुरू नन्ना चाही। तो नौकरी ते बग्गे इया हूँ ढिबा रई। तो आलर गा ढिबा चड्डे मला बोंगा लक्का। तो आद गा इसन हूँ ख़क्खरआ। तो अदी चिहुट नन्ना रई नम्है आलर गे कि एकासे एन एन्देर नना। औंगे ले बिजनेस व्यापार नू एत्तना चाही। और ई सब नना गे निंगा दिमाग मन्ना अकय चाड़ रई। तो घुराय फिराय का चल बरई कि भैया नीम पढ़ा लिखा शिक्षित मना, होले नीम भविष्य नू एन्देर नन्ना रई अदिन बुझुरआ ओंगोय, और एकासे परदना रई, एकासे खतरना रई, आद उर्मी पढ़चका लिखचका तेंगा लगी। समझ नू आलर गे बरई, और बुझुरना, और ने पढ़ाई लिखाई नंजका ना नौकरी चाकरी नना लगनर, आर ने एरते रअदे एकासे उज्जा लगनर शहर नू, दव ती उज्जा लगनर, आर गही ख़द्द ख़र्रा एकासे उज्जा लगनर। तो इदी गही समाधान मना नम्है आलर गे चिहुट नन्ना चाही। अच्छा, तो और निंगन ओन्टा मुंजा नू एन बआ बेद्दन कि नीन इवंदा दिक दिक ती बछरचकय, नीन पीएचडी नना लगदय, तो फिर नीन अक्कुन जे नम्है जे अक्कुन नमन ती किय्या जे ख़द्द ख़र्रा रअनर, आर गे इवंदा सुविधा ख़क्खरआ लगी रई टूड़ा बचआ गे, तो अन्नु हूँ आर तंग्है रास्ता भटकरआ लगनर, तो इदी ही एन्देर कारण रई? आद गा रास्ता भटकारआ लगनर, अदी गे ओन्टा कोहाँ कारण रई कि आजकल आयो बाबा दबआ पोल्ला लगनर ख़द्द ख़र्रन। और ख़द्द ख़र्रन हूँ आजकल अन्ने मना लगनर कि डेना पखी मंजा रुढ़ियारआ लगनर। मेन बात आयो बाबर गही पहला गा प्राथमिकता बनी कि आर तंगदा बगन ओरे ते दबओर छेकओर, आर गही कत्थन मेनोर अन्ने शिक्षा ज्ञान चिअना चाही आर गे। आयो बाबर गही पहला कमी रई कि आर तंग्है ख़द्द ख़र्रन सही शिक्षित पोल्ला नना लगनर। एजुकेशन अदिन पोल्ला चाला लगनर, व्यवहारिक ज्ञान एन्दरा हिके अदिन पोल्ला चाला लगनर। औंगे एंगा लग्गी कि आयो बाबर गही कत्थन मा मेना लगनर और रास्ता भटकारआ लगनर। हाँ, ठीके बआलदय, आद हूँ ओन्टा रई। और ओन्टा अक्कुन जे डिजिटल जे बरचकी रई मोबाइल गुट्ठी, तो आद हूँ थोड़ा आर गे ख़द्दरिन थोड़ा डाइवर्ट नना लगी रई रास्ता ती, तो हूँ लगी कि थोड़ा पढ़ाई लिखाई नू ध्यान मा चिआ लगनर, ईद हूँ मना ओंगी। आद गा ठीके बआ लगदी, पहें आद निंग्है मइय्याँ रई कि नीन अदी गही उपयोग एकासे नंदी। अइय्या गा पूरा दुनिया समारकी रई, अदिन नीन एकासे अब समुंदर नू नीन गोता लगवालदी हीरा उतरआ, अब अदी एन्दरा बअनर, चुम्मा खारो गही खोपड़ी उरखी, अब निंग्है मइय्याँ रई अदिन एकासे उतरओ। तो मोबाइल ते अदी गही दोष मल्ला, बस आलर गे यूज नना गे सही लूर अकिल मन्ना चाही। एंगा लगी हुरमी उक्का गुस्ते आलर एन्देर मला ननालनर इन्ना मोबाइल के सहारे, लाखों कमारआ लगनर, बुद्धि लूर कर। इवंदा दव दव कत्था तिंगकय पलायन गही पत्त नू, और एकासे नम्है आलर पलायन मना लक्कनर, एकसन एकसन काला लक्कनर, और पलायन चलते एन्देर एन्देर नमा गे घटा मना लक्की, इबड़ा पत्त नू तिंगकय, और नीन टूड़चकय बचचकय, और इवंदा दिक दिक नू, और ई गे चर्चकय पेजी नना लक्कर रअदय, अने दव दव कत्थन तिंगकय, तो इबड़ा कत्थन निंगा तेंगा गे धन्यवाद, और निमन भी होरमारिन जय धर्म।